शोकहारी दुर्भाग्यनाशनम् प्रतिवादी मुखस्तंभो रुष्टचित्तप्रसादनम् ओम गं नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदायिने दुष्टादेशविनाशाय पराय परमात्मने लंबोदर महावीर्य नागयज्ञोपशोभितम् अर्धचन्द्रधरं देवं विघ्नव्योमविनाशनम् ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रीं ह्रौं ह्रीरम्भाय नमो नमः सर्वसिद्धिप्रदिष्टित्वं सिद्धिबुद्धिप्रदो भव चिन्ततार्थपदस्त्वं हि शततं मोदकं प्रिय सिन्दूरारुणवस्त्रश्च पूजितो वरदायक इदं गणपतिस्तोत्रं यः पठेत् भक्तिमानः तस्य देहं च गेहं च स्वयं लक्ष्मेण मुञ्चति ॐ गं मेधाद कीर्तिद शोकहारी दुर्भाग्यनाशनम् प्रतिवादी मुखस्तंभो रुष्टचित्तप्रसादनम्